मुझो सदाम हुसैन आहे। मूं पाण सोशल वर्कर आहियां, छो त ग़रीबनि जो आवाज़ आहियां। कल्ह जेको फ़ैसिलो थियो आहे असांजे दफ़र बुढ़ा बिरादर में, छोकिरो जेको उम खां लिखितो वियो 35 लख फ़ैसिलो, छोकिरे जो नालो आहे सजाद, बुढ़ा बिरादर जा जेको तालुक़ रखे। साईं इहो कारे जो फ़ैसिलो, साईं अकबर बुलेदी कबीले सां जेको तालुक़ थो रखे, उन अकबर खान वॾेरे फ़ैसिलो कयो। असांजी कंहिंसां दुश्मनी कोन्हे, असांजो हक़ सच जो आवाज़ आहे। छो त केर बि हुजनि, वॾेरा हुजनि, नवाब हुजनि, असांजा मुसरन क़ाबिल एतिराम, जा हेठियां चङा मुड़ुस हुजनि, जेके बेगुनाह बेख़ता जेके फ़ैसिला थी रहिया आहिनि, असां उन तरफ़ ॻाल्हाईंदासीं। जेके नियाणियुनि खे रिढियूं ॿकरी करे पिड़ी ते जीअं खपाए वञिबो आहे जानवर खे, नियाणियुनि खे खपाए पोइ नियाणी जी इज़त सरियाम लीलाम थी रही आहे, हज़ारनि जे माण्हुनि जे तइदाद विच में। फलाणी कारी फलाणे सां, हीअ चटी फलाणे सां, पोइ जंहिं ते चटी पए थी, पोइ आख़िर ग़रीब माण्हू उहो बचा थो खपाए, नियाणी उहो बि नियाणी थो खपाए। सम्झ ज़ुल्म सिर्फ़ु नियाणी सां। असांजे कंबर लाणकाणो शदादकोट जे अंदरूनी सिंध में असां सां एॾो नाहक आहे, जेके रोज़ानो नियाणियूं कारियूं के जेके कोई चटी नथो ॾे त उन नियाणी खे मारनि था, त असांखे डबल चटी मिले। पुलिस उन्हनि सां मुलवस आहे। पोइ जेको कारो थो थिए त उन खे पुलिस जे तरफ़ो प्रेशर, जॾहिं प्रेशर ईंदा उन जूं नियाणियूं गिरफ़्तार था कनि, उन्हनि जा जानवर माल गिरफ़्तार कनि था, घर में घिड़ी पुलिस उन्हनि जा टपड़ टोड़े खणी रही आहे, त उहे मजबूर थी उहे चटियूं भरे था ॾियनि। हिकिड़ो जमाल मक्सी कबीले सां जेको तालुक़ थो रखे, छोकिरो चांडे कबीले सां उहो तालुक़ थो रखे, उहो मक्सी कबीले वारो जेको जमाल ख़ान जंहिं फ़ैसिलो कयो वॾेरे छेरल चांडियो, उन ते 60 लख चटी नियाणी जी, उहो ज़िंदगी न ईंदो ॻोठ। हे फ़ैसिलो आहे। पोइ उहे नियाणियूं जबलनि में थियूं खपनि, जबलनि में जिन खे न डॉक्टर जी ख़बर, न बड़ी बीमारी जी ख़बर, जंहिंखे नांग धकु हुनसि त बि उते मरी वेंदी, इहा सज़ा आहे। पोइ चटियूं साईं गरीब मिसकीन जेको हिकिड़ो वेलो वेहे, हिकिड़ो खाए, पोइ उहो काॾो चटियूं ॾे, उहे नियाणियूं 4-5 उहे खपाईंदियूं। सिर्फ़ु असांजी कंबर शदादकोट ज़िले में गैरत जज़्बात लीलाम थी रही आहे। साईं कंबर जी पुलिस जेके मुलवसनि, पोइ आख़िर तबिको थो हले, कांबड़ी रस बि खाईंदा, जेके मेड़ में वेंदा उहे पैसा खाईंदा, आख़िर जेके फ़ैसिला था कनि उहे बि पैसा था खाइनि। हे असांजी सिंध में हीअ गैरत आहे, हीअ जज़्बात आहे। नियाणियुनि जा फ़ैसिला था हलनि, पोइ छोकिरनि जो मट आहे। अदा भलो फ़ैसिलो वॾेरे कयो आहे, 60 लख रखी वाह जो फ़ैसिलो कई, इहो फ़ैसिलो न कई, इहा असांजी इंसानियत गैरत इहा लीलाम कई। जेके 35 लख बुढ़े बिरादर जो दफ़र में जेको फ़ैसिलो थियो कल्ह, 35 लख, उहो मिसकीन मज़लूम, उहे 35 लख काॾो ॾींदो? नेठि मरे न ॾेई सघी चटी न ॾींदो, नेठि मरे न। पोइ असांजी अंदरूनी सिंध में, असांजे कंबर शदादकोट ज़िले में रोज़ानो खून आहे। असांजी अपील आहे एसपी साहब खे, डीआईजी साहब खे, आईजी साहब खे, सेशन कोर्ट आहे, एडिशन कोर्ट आहे, सुप्रीम कोर्ट आहे, हाई कोर्ट आहे, मंडल कोर्ट आहे, जेके असांजा वज़ीर बादशाहज़ादा पाक आर्मी, मुंहिंजी उन्हनि खे रिक्वेस्ट आहे, नोटिस अचो वञे, जेके इहे फ़ैसिला था कनि नियाणियुनि जे, जेके कारे जा उहे गिरफ़्तार थियनि, उन्हनि खे हथ खड़ियूं लॻनि त ख़बर पए त कंहिं वॾेरे जी धीउ कारी न थींदी आहे, कंहिं चङे मुड़ुस जी धीउ अॼु का कारी न थी आहे। सिर्फ़ु कारी थियूं थियनि मिसकीननि जूं धीअूं, ग़रीबनि जूं धीअूं। इहो हिकिड़ो धंधो आहे, इहो हिकिड़ो कारोबार आहे, इहो हिकिड़ो बिज़नेस कई वई आहे असांजी कंबर शदादकोट ज़िले में।